Offer, offer, offer. पांच झूठ बोलने का, 5000 रुपये लेके जाने का। ऑफर सीमित समय के लिए है। पांच झूठ बोलने का, 5000 रुपये लेके जाने का। पांच के छह घलोक हो सकथे, सवाल के ऊपर डिपेंड करथे। पांच झूठ बोलने का, 5000 रुपये लेके जाने का। Offer, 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 offer. गोबर ए साले, धन तो गोड़ में नहीं खुंदाइस। गोबर ला चाटथस रे, हैं? अतिक दिन बादर गिर गे तोर, हैं? का चलत भाई तोर? Offer, offer, offer. का ऑफर हे? पांच झूठ बोलने का, 5000 रुपये लेके जाने का। वाह, बढ़िया ऑफर चलात हस। मैं चलात हों ना बे, तेकर सेती बढ़िया। हाँ, हाँ, हाँ। पांच ठन झूठ बोलबे ना, मैं तोला पांच ठन प्रश्न पूछहूं। हाँ, हाँ। पांच ठन ते झूठ बोलबे ना, त 5000 रुपये जीत जाबे ते। वाह, वो तो बढ़िया बात, पांच झूठ बोले में का है? हाँ, 5000 लेके जाने का। हाँ, हाँ, ठीक। पांच झूठ बोलने का। हाँ, हाँ। लेकिन शर्त है, शर्त। का शर्त है? 500 रुपये एंट्री फीस है। पहली? त का फोकट में मिल जाही बे, ऐसा बात करथस नहीं ते हा। 500 दे देथों, ओकर बाद तो 5000 आनाच हे। चल। ये। जानो मानो 5 करोड़ देत हे, ये। पांच झूठ बोलने का, 5000 रुपये लेके जाने का। हाँ, ठीक है ना? पहला सवाल। हाँ, पूछ, पूछ। तोर ददा का नाम है? नरेंद्र मोदी। नरेंद्र मोदी। अच्छा, ये बताओ, तोर उमर कतिक है? 100 साल। अरे। अच्छा, ये बताओ, अभी पानी गिरत ते नहीं गिरत है? अथक पानी गिरत हे, पानी गिरत हे। तोर चार सवाल हो गे रे। कहाँ चार सवाल होय? तीने सवाल तो होय जी। हार गे, हार गे, हार गे, हार गे। ते हार गे बे। कैसे? तोर 500 रुपया जब्त हो गे। तोला झूठ बोलना रहिसे। अरे। ते सच बोल दे, तीन सवाल होय कि तीन सवाल होय, तेला त मैं खुदे जानत हों रे। नहीं मिल सके। एक बार जेब के अंदर जाए के बाद ना, पैसा कभू बाहर नहीं आय, समझ गेस ना? ते त कमलेश हस का रे? अरे ते योगेश हस का रे? तेकर मतलब का सम्मान भी कहत रहे कते? अरे मैं जोहार भेंट करबो कहत रहे। वो जमाना गय बे जोहार भेंट वाला। हम सुबेरे कन तोला व्हाट्सएप में गुड मॉर्निंग के मैसेज कर डरेन। अरे। समझ गए? हम देखे नहीं हन भाई। अरे। हाँ। वो का हे, मोला एक ठन बात याद आत। का बात है भाई? हमर घर ददा ह ना। हाँ, हाँ, हाँ। माटी में बैठे रहय। वो बैठेच। हाँ। अब जे आय तेला गारी दे। हाँ, उही आदत ह बेकार रिहिस ओकर। हाँ? हाँ, हाँ। जे आय तेला बड़ गारी दे। हाँ। अबड़ बे, भयानक टाइप के गारी। हाँ, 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 हाँ। एक दिन गुजर गे हो। तोर ददा? हाँ। हाँ, हाँ। तब गांव वाले मन हमन ला कहय। का कहय जी? अरे, तुमन दू भाई हो। हाँ, हाँ, हाँ। तुमन ऐसे काम करो। हाँ। कि गांव वाले मन बोले। हाँ। एकर ददा बढ़िया रिहिस हे कहिके। हाँ, हाँ। बने कहा। त ददा के जगह हमन बैठन माटी में। वाह, तो वो तो बैठना च पड़ही ना। हाँ। भाई। फरक अतका रिहिस हे। हाँ, हाँ। हमन ठेंगा धर के बैठे। वाह। हाँ। काबर जी? जे भी आय ना, हाँ, हाँ। तेला दनादन मारन। वाह। त वो दौड़त दौड़त कहय बे। का कहय? एकर ले बने एकर ददा रिहिस हे कहिके। ये त नहीं कही ओइसने में। ऐसे टाइप के। अरे। हाँ। तुम्हर घर वो कुकुर हे ना? हाँ, हाँ। समझा देबे ओला। त कुकुर से तोला का लेन देन हे जी? कुकुर सन हमर दुश्मनी हे। अरे का? त हमर कुकुर से का दुश्मनी? अरे तुंहरे कुकुर से दुश्मनी हे। ढंग से 2.5 साल के उमर नहीं होय, टेड़गा पूछी हमला भूंकही हो रे। त कुकुर भूंकही नहीं त काय करही गा? काय करही का? चार गोड़ हे एकर मतलब कैसे पावर देखाही हो? अभी 2 दिन तुंहर घर गे रहेंव, हाँ। मोला देखत तान वो गुर्रात हे वो। त कुकुर ह गुर्राही नहीं का यार? नहीं, गुर्राही नहीं। हिम्मत होना चाहिए ना। अबे हिम्मत के बात मत कर ते हा। तोर कर कतक हिम्मत हे? हैं? कतक हिम्मत हे? हिम्मत के बात मत कर ते हा। हाँ, कतक हिम्मत हे कथों गा? नदी पार करे भाई, नदी। अरे त तोला त मैं एको घांव तौरत नहीं देखे हों। सूखा रिहिस, रेंग देन ना बे। या। सुखा में नानचन लइका ह तौर दिही रेंग। तोर कर कतना हिम्मत हे, ले तो बता। अरे, हाँ। हमर हिम्मत ला झन पूछ ते हा। हाँ। इतना हिम्मत भाई। तोर कर रही? हाँ, बचपना से हिम्मत वाले हों मैं। ऐसे का? हाँ। एक दिन हमर डोकरी दाई रांधे रहय रोटी। एके दिन? अरे अच्छा से रांधे रहिस ओ दिन। हाँ, ठीक, ठीक। हाँ गा। हाँ। अउ वो चल दिस तरिया। नहाए बर। नहाए बर। रोटी हा। अरे डोकरी हा। डोकरी हा। हाँ। अउ रोटी ल चूल्हा पाट में मड़ा दिस, मोला कहाथे वो रोटी ल देखबे रे। हाँ। नहा के आथन तहन खाबो। मैं तोर हिम्मत ला देखत। अउ मोर हिम्मत ला देख। हाँ। मैं वो रोटी ल देखत हूँ भाई। हाँ। अउ ओती ल वो कुकुर आगे बाड़ी। ये कुकुर हे ना? हाँ, हाँ, हाँ। आदत रद्दी ओकर। हाँ। हाँ। अउ मैं रोटी ल देखत हूँ। हाँ। अउ वो कुकुर ह घलो रोटी डहार देखत हे। रोटी डहार। दोनों। ते कुकुर डहार। मैं तहन कुकुर डहार ला देखेंव मैं। हाँ। अब ये एती आत हे, देख मोर हिम्मत ला। हाँ, तोर हिम्मत ला देखत ना बे। वो ह एक कदम रहिस ते वो ह दू कदम आगू बढ़त हे। हाँ। अउ महूँ आगू कुकुर डहार दू कदम आगू बढ़। दोनों कुकुर एक साथ। हाँ, देख मोर हिम्मत ला। हाँ। वो हा अउ बढ़त जात हे, अउ बढ़त जात। हाँ। रोटी ल धर के भगा गे, मैं कुछ नहीं कर सकेंव भाई। देख हिम्मत। एमे कदे कर हिम्मत हे बे? हैं? हिम्मत, हिम्मत, हिम्मत। तोर कर तो पावर नाम के चीज नहीं हे तोर करा। तोर कर कतक पावर हे? पावर के बात मत कर। हाँ, हाँ, कतक पावर हे? हमर देखत हमर बाई थर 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 कांपथे। कैसे जी? ठंड में बे। ठंड में दुनिया कांपथे। अरे। हाँ, हाँ। ये दे अभी मैं आत रहेंव ना स्कूल में। हाँ। ये दीच कर। वो लट्टू दिखत ना, बुक, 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 बुक। हाँ, वो, उहीच कर, उहीच कर। हाँ, वो कर। इतना गाली गलौज। बाप रे। भयानक टाइप। और नहीं होना चाहिए भाई। अरे, हम बता नहीं सकन, इतना गाली गलौज। का गाली गलौज देके नहीं? इतना गाली, ये मन सब कहाँ रिस कथस, ये मन? उही कर रिस का? हैं? अरे। ये मन पूरा उही कर सकलाय, गोल घेरे, हाँ। बीच में वो मन गाली गलौज वाले मन चलत गाली गलौज मन। कोई कहीं नहीं कहा। कोई कुछ नहीं बोला। हाँ। इतना गाली गलौज यार, हम बता थर्रा गेन हम। इतना गाली गलौज। हाँ, हाँ। धन तो ओकर मैं खड़े रहेंव ले बता। हाँ, अच्छा। तब मैं जाके ओमन ला समझाएंव। अच्छा, हाँ, हाँ। तब कहीं जाके मारी के पीटा होय। ये दे, ये समझइया हे त भपकइया हे। त मैं सामाजिक आदमी हूँ ना बे। अरे, सामाजिक के बात मत कर। हाँ? समाज में हमर इतना सम्मान, तोर इतना आदर, हाँ। ते हमर बिना कोई बैठक होही ना, ते हमर बिना कुछ नहीं हो सके। फालतू मत फेंक ना बे। नहीं, सही बात बोलत हों भाई। इतना सम्मान। हाँ जी, मैं नहीं जाए रहूं तब तक वो बैठक शुरू नहीं हो। कैसे? काबर गलती मोर रथे ना। ये कोई सम्मान हे बे, कोई सम्मान हे? हैं? हमर तो इतना इज्जत हे। कतक? इतना सम्मान हे। अरे कतक सम्मान हे? हम कहीं कुछ काम ला धरे बर करथन ना समाज में। हाँ। हमला अध्यक्ष साहब बोलथे, "अरे चुपचाप बैठ बे, हम कर लेबो।" सम्मान। या। सम्मान। अतक सम्मान हे का? अरे। हाँ, हाँ। वो काली रेडिया। हाँ, तुंहर। हाँ, हाँ। रेडिया ल चालू करे रहेंव मैं। वाह, बचपना के सुनइया ते तो। हाँ? हाँ, हाँ। वो रेडिया ल चालू करे रहेंव ना। हाँ, हाँ। मस्त गाना चालू हो गे। हाँ। परदेसी, परदेसी जाना नहीं। मुझे छोड़ के। वो पार चलबे नहीं करिस ना बे। अरे, हाँ। कैसे जी? मैं खुरापाती आदमी। हाँ, हाँ, हाँ। रेडिया के नट बुलुट ला खोल के देखेंव मैं। हाँ। दू ठन मुसवा मरे रहय। वाह, त कहाँ चलही? अब गायक गायिका खतम हो गे त कोन गाना गाही बे? हाँ, वो गायक गायिका हे मुसवा मन। अरे, हाँ, हाँ। तोर बाई त भैरी हे का रे? वाह, त होत गे रे भाई, अब जान डर, त अब वो ढिंढोरा पीटबे जी। तोर बाई त भैरी हे बे। अरे हो गे ना मोर भाई। ओ नो, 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 नो। अयो माँ, क्यों रे? अरे योगेश, अरे एक दिन देवारी आए रहय ई गांव में, हाँ। अउ एक झन टूरा गोदना गोदात रहय। गोदना? गोदना गोदवात रहय। टूरा? टूरा। हाँ। अउ गोदवाए के साध लागत हे ओला, ओती रोवत हे। टूरा? हाँ, त हाँ। मैं जाके पूछथों, हाँ। जब गोदना गोदवात हस त रोथस काबर? रोना नहीं चाहिए ना ओला। त मैं काला बताऊं भाई, मोर प्रेमिका के कामनी नाम हे, अउ ये गोदना लिखत ते कमीनी लिख दे हे कथे। ओकरे बर रोत। मैं तो वो कथों गा। अयो माँ। अरे ज्यादा हंसे मत कर, समझ गए ना? समझदार आदमी से सोच समझ के बात करे कर ते। कहीं जानना न तानना। कतक समझदार हस ते, अबे कतक ज्ञानी हस। जे पूछबे ते बताहूं मैं तोला। हाँ, मैं पूछों तोला। अब पूछ ना जी। बता डरबे ते? बिल्कुल। बात करत हे। अरे पूछ के देख। अरे नहीं बता सकत ना यार। अरे पूछ तो भाई। अच्छा ये बताओ। हाँ। फूल क्यों फूलता है? डोहड़ू धरे रथे त फूल जाय। अरे। अच्छा ये बता, होली क्यों मनाते हैं? सांझ कुन नहाए बर। अरे। त जी। देवारी के दिन पानी गिरेगा तो क्या होगा? फटाका सुरक देगा। अरे वाह। अच्छा, ये बता। हाँ, हाँ, हाँ। शून्य का आविष्कार किसने किया? कुकरी ने किया। अरे। गोल गोल अंडा देती है बे। अच्छा, ये बता। हाँ, हाँ। ऐसा कौन सा चीज है जिसको जितना खोलो उतना खुलता है? वाह, वही नहीं जानूं। अरे गोंदली यार, जतना खोल ले ओला, वो खुलते रही। ते पूछ मोला, ते पूछ मोला। मैं पूछों? पूछ। ते नहीं जान सका। ते पूछ ना बे। नहीं जान सका। भारी। जान डार बे। अब पूछ ना ते। मरे भैंसा रेंगत देखेस का रे? ये ठेंगा म लगाहूं ना त कवर्धा म मिलबे ते मोला। भैंसा मर गे ते कैसे रेंगही बे? अरे बेवकूफ, भैंसा मरे परे हे, तोला रेंगत देखना हे। अच्छा, मोला ये बता। हाँ। पति का स्वतंत्रता दिवस कब आता है? उहिच ला बड़ दिन के पता करत हूँ भाई। जब पत्नी तीजा चली जाती है तब आता है बे। हाँ। अच्छा, ये प्रश्न ल बता, सीता का हरण किसने किया? सीता का हरण किसने किया? तोर बाप करे बे। अरे ते मोर बाप ला कार तोर बाप करे, तोर ददा करे, रावण खानदान ते मोर बाप ला कार कथस? तोर बाप ला काबर रे? तोर ददा करे सीता। अरे मोला भले कहिले, बाप ला कार कथस? नहीं, काबर रे तोर ददा ला? रावण बने, रावण राक्षस कुल के आदमी ते। वो लीला म बने ना। पापी। लीला म बने, बने, बने। धरती के बोझ, अन्न के दुश्मन। तोर ददा के सेती हम बर्बाद होन रे। तोर ददा करे सीता के हरण, रावण खानदान के आदमी। ये एकर बाप रावण बने लीला में। दसरा के दिन मारबो अइसे कि पूरा गांव भर ला खोद डरेन। वो भट्ठी में जाके दारू के पेक बनात हो। त ओमे मोर का गलती? तोर पूरा पूरा गलती, ते रावण खून के, रावण खानदान के आदमी ते बे। रावण कुल के दुराचारी के लइका पापी। अरे हो। ये एकर ददा, वो रौचन वाले मन फोन लगाय रिहिसे, जस गीत प्रतियोगिता करवात हन कहिके, पूरा कलाकार ला ट्राली में बैठा डार रेन। ये एकर ददा दुर्गा मैया बने तेकर लुगरा ल धर के भगा गे। अरे वो एक कन चिरा गे रिहिस, तेला सिले बर लेगे रिहिस होही। तोर ददा के सेती हम बर्बाद होन रे, दुराचारी के लइका, धरती के बोझ, पापी। अतक बाप ला घेरी भेरी त मत कर जी। अच्छा, ये बता, तोर काम का चलत? मोर काम अभी अच्छा फोटोग्राफर के काम चलत हे। मतलब पुचपुचहा आदमी। वाह, एम पुचपुचहा का बात हे रे भाई? तुम फोटोग्राफर पुचपुचहा होत हवे। अरे जब वो बलात हे त हमला जाए म का हे? एक नंबर के पुचपुचहा होत हो तुमन। वाह, त पहिनबे ओढ़बे नहीं। जतका दुल्हिन डौकी के फोटो नहीं रहा, ओकर बहिनी के लुका लुका खींचथो तुमन। ये पुचपुचहा फोटोग्राफर हे, दुल्हा डौका ले ज्यादा मेकअप इकर मन करत। गाड़ी में लगबे त रिसा जथे। अ त कैसे अइसने, कैसे? पूरा पूरा बिहाव ला तुमन करवाथो रे, पंडित ह त मुंह देखाय बर आय रथे। त ओसने पैसा दे रथे, खींचना जरूरी हे ना। बेचारा पंडित एकदम शुभ मुहूर्त में मंत्र ल पढ़े रही। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजा, मांग भरिए। पुचपुचहा फोटोग्राफर मन आगू म पुचुर पुचुर। रुकी, रुक, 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 रुक। थोड़ा चिपको आप, आप थोड़ा चिपको। हाँ, सटो, सटो। माता जी, आप थोड़ा हटो ना, आप हटो। बुजुर्ग हो चुके हो, आपके काम नहीं है। हाँ, लइका ल थोड़ा, दुल्हन डौकी के बहिनी कहाँ है? हते ते सामने में खड़े रहते हैं। हाँ, ये साथ में रहो, साथ फोटो सही आना ये चाहिए। दुल्हा डौका के बगल में बिलवा असन अंधियार टाइप के टूरा दिखत, हट बे, हट बे, हट, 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 फोटो खराब करबे ते हैं। हट, कुचुक, तब तक तो शुभ मुहूर्त निकल गे बे। त फोटो नहीं खींचबे भाई, ओकरे पैसा दे रथे बेचारा मन। बात करत हते। अच्छा, तोर का काम चलत हे? मैं लाइन मारथों। हाँ? अरे पेंटर आदमी हों ना बे। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। लाइन मार के काम करथों, तब सोझ सोझ लिखत हे। हाँ, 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 नहीं, सही। टेरगा टेरगा भागथे। हाँ, सही। ये सब इधर इधर देखो, विश्वकर्मा समिति, कौन लिखा इसको? कौन लिखे? मैं लिखा हूँ। अरे अच्छा, ठीक। हाँ, मैं लाइन मार के लिखा हूँ उसको पूरा। ठीक, ठीक। अरे। हाँ, हाँ। आजकल काम धंधा चलत नहीं है रे। कुछ नहीं चलत भाई, ठप खा गे सब काम। मैं सोचत रहे हूँ, जस गीत ल उठाथन का। वाह, बढ़िया सोचे हस यार ते हा। का हे, तोर ददा रावण बने। हाँ। राक्षस कुल के आदमी ते हा। वाह, तब ले, बने तैसन बने, अब आगे सोचना, अब भगवान भगवान बनाबे। नहीं ते पापी, ते रावण खानदान के आदमी, ते आप भगवान कैसे बन जाबे ते? अरे। ते जीवन में सोचना भी मत, ते बता चल, आवक होना चाहिए। का हे, धंधा पानी बैठ गे, पार्टी ल उठाथन। हाँ, हाँ, अब कपड़ा लत्ता त हमरेच घरे सबो। हाँ। हाँ। पूरा सवांगा मन तो हाबे। हाबे। त ये में, मैं समझदार आदमी, देवता कुल के आदमी, मतलब मैं नरम देव। अच्छा। हाँ। ते राक्षस कुल के आदमी, दुराचारी के लइका, मतलब ते गरम देव। हाँ, हाँ। मैं नरम देव। मैं गरम देव। ते गरम देव। अच्छा, ठीक। काबर तोर ददा रावण बने न बे। तो हो गे ना। सुने, नहीं तो याद दिलाना बहुत जरूरी। ले ना अब। हाँ। चल, मैं गरम देव। मैं नरम देव, ते गरम देव। गरम देव। अरे, हाँ। जस गीत में माँ के ज्यादा महत्व हे। हाँ। माँ के बारे में कुछ जानथस रे? माँ के बारे में तो माँ कण कण में बसी हे बे। बसी हे, कण कण में बसी हे। हाँ। वॉशिंग पाउडर निरमा। माँ, माँ, कितने दर्द सहे। हम एको दिन कहाँ कुछु कहे ना रे? कुछ नहीं कहे हैं। तेरे ममता में बहे हैं। माँ, बेटा हूँ तुम्हारा, तुम्हें रो रो के फुग्गा लेवा लूंगा माँ। माँ, कितने दर्द सहे, हम कुछ नहीं कहे। अरे ममता में बहे। माँ, तुम उधर ले उठ के बंगाला को पिचकोल की चटनी पीस देना माँ, बेटा हूँ तुम्हारा, रपुट रपुट के खा लूंगा माँ। माँ, कितने दर्द सहे, हम कुछ नहीं कहे, अरे ममता में बहे। माँ, तुम उधर ले उठ के मोटा रोटी को सान देना माँ, बेटा हूँ तुम्हारा, दो कुटका करके खा लूंगा माँ। माँ, कितने दर्द सहे, हम कुछ नहीं कहे, अरे ममता में बहे। माँ, तुम उधर ले उठ के भात को कस के बघार देना माँ, ताकि वो कढ़ाई में लटक जाए। बेटा तुम्हारा, रखोड़ रखोड़ के खा लूंगा माँ। माँ, कितने दर्द सहे, हम कुछ नहीं, ममता में बहे। त ते माँ के बारे में बताथस, ते मोला झचकाथस बे। चल बला मोला। अच्छा, चल। हाँ, चल बला। ते गरम देव, मैं नरम देव। ठीक, ठीक, ठीक। ते राक्षस आदमी। अरे हो गे न, चल मैं बुला। ले बला। ओम नरम देवाय नमः। ओम नरम देवाय नमः। आंखें खोलो बेटा गरम देव। मांगो, क्या वर मांगते हो बेटा गरम देव? हम तुम्हारी तपस्या से प्रसन्न हुए वत्स। ये का तोर बोलई यार, एकदम ढील लगा, अबक तबक तोर परान छूटने वाला हे तइसे। जियो मारो अपन लइका ल बांटा देत तइसे गोठिया। ये डहार के डोली तोर ए रे, ये डहार के डोली तोर। अरे नरम देव, थोड़ा अच्छा ढंग से बोल ना जी। नी जमिस रे। कहाँ जमे? फिसर से बला मोला बे। अच्छा, अच्छा। फिसर से बला मोला ते। हाँ, चल बला। फिसर से बला। ओम नरम देवाय नमः। ओम नरम देवाय नमः। आंखें खोलो बेटा गरम देव, हम तुम्हारी तपस्या से प्रसन्न हुए। मांगो, क्या वर मांगते हो वत्स? हो गे, क्यों बाँचे? ते वह नरम देव करते, हा हा ही ही हू का बे रे? त मैं हाँस भी नहीं सकों जी। त पहली प्रणाम कहे जात, त हा हा ही ही हू, फिसर से बला बे। ओम नरम देवाय नमः। ओम नरम। आंखें खोलो बेटा गरम देव, मांगो, क्या वर मांगते हो? हम तुम्हारी तपस्या से अत्यंत ये पार अउ मच्छर बइठे बड़े वाले। अरे! मैं ना तोर मारे परेशान हों मैं। ते वरदान मांगे बर मोला बलास, मैं परगट हो गेंव त ते सूतबे ते हरे। नींद लग गे रिहिस भाई, त कइसे करों? नींद लग गे रिहिस। एक तो धंधा पानी इसने नहीं चलत हे, जस पार्टी ल उठाबो केहेन त ते सूतबे ते हरे। अब नींद लग गे रिहिस त कइसे करों भाई? अरे, अरे। एक काम करथन का रे? का काम? ये ना छत्तीसगढ़ी अउ हिंदी नहीं जमत। नहीं जमत हे। ये में तोला उंघासी लागत। हाँ, हाँ। एक काम करथन बे। का काम? कुछ अलग करथन। हाँ, हट के करबो भाई। आज कल ना सब काय अंग्रेजी वाला हे। जस गीत ला हमन अंग्रेजी में चलाबो। वाह, तो आओ त पैसा फेर देखबे। इतना पैसा, इतना पैसा। हाँ, हाँ। हमर मन के अलग से पहचान बन जाही। हाँ, हाँ। बला। अच्छा, अच्छा। हाँ, चल बला मला। वेलकम नरम देवाय, वेलकम नरम देवाय। Open the the door, बेटा गरम देव। रिस्पेक्टेड नरम देव। Thank you very much, बेटा गरम देव। I am impressed. What problem, बेटा नरम देव? Not problem, नरम देव। सॉरी, गरम देव। Any problem, not problem, silence, okay, I am disturbed, बेटा गरम देव। I am very, very sorry, नरम देव। It's okay, all right. But नरम देव, गरम देव, best friend. Yeah, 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 yeah. Very beautiful combination. Yeah. And नरम देव शुरू से वेरी टैलेंटेड पर्सन। एंड गरम देव शुरू से जीछुट्टा टाइप के आदमी। But anyway, I beg sake today to the headmaster, Government Higher Secondary School, Kawardha. एक दिन की छुट्टी, परन दिन ममा के बिहाव। एंड ए, तुम्हर का हे रे? हैं? कोन अइसने माता रानी के जस गीत ला अंग्रेजी में गाथे रे? अउ कहाँ ले इहाँ गरम देव, नरम देव आगे? कइसे? तुंहरे असन कलाकार मन हा पूरा हमर छत्तीसगढ़ के नाम ला डुबोवत हे बेटा। हे? अइसने बनथे जी, पूरा नाम ला डुबो के रख देव तुमन हा। तुमन कलाकार नो हो, कलंकार हो, कलंकार। कइसे? ई, अरे ई। कइसे रे? अइसने बनथे? हमन कुछ अलग करत रहेन ना बाबा। काय अलग करत रहे हो? बेटा, हमर छत्तीसगढ़ी बोली भाखा कतिक सुंदर हे, कतिक सुहत हे। हैं? कइसे तुमला छत्तीसगढ़ी बोले बर शरम लागथे रे? बाप पुरखा सुने रहे हो वइसने अंग्रेजी में अउ जस गीत ला? कइसे? बता न बे बबा ल रे। आए बात, हमन ह नान्हे नान्हे रहन बेटा, कतका सुग्घर हे लीला नाटक चले, वो हम छत्तीसगढ़ी में चले। हैं? अभी ये दे आत हे दसरहा। एक काम करते हो का? हाँ। तुमन एक काम करो, अभी बढ़िया दसरहा आत हे बेटा। हाँ, हाँ बाबा। लीला के तैयारी करो, लीला के। त हमन ला कुछु नहीं आय त बाबा। अरे मैं थांगो रे, मैं बताहूँ ना भाई, पूछो तुमन। हाँ, सियान कर बैठ बैठ नहीं करो, खाली मोबाइल ला धर के बैठे रहथो। बेटा, एक घड़ी दू घड़ी घलक अगर सियान मन कर बैठते हो, ते सब सीखे ल मिलती, लेकिन तुम ला कहाँ, मोबाइल से फुर्सत मिले तब ना। सुन ना बाबा। हाँ। लीला ल शुरू करथन हमन। हाँ, अब बिगड़ही तेल बताबे, हैं? हाँ, हाँ। हाँ बेटा, मैं हाँ गाहक मन ल बला के लानत हूँ। हाँ। चलो तुमन शुरू करो। छत्तीसगढ़ी में। छत्तीसगढ़ी में करो। हाँ। अउ कोनो बीच में अंग्रेजी ल डाले हो, तैल देखा ना, ना। नहीं बाबा, छत्तीसगढ़ी में। हाँ, चलो बेटा, शुरू करो तुमन, हैं? हाँ। हाँ, चलो। अरे, हाँ। वो बाबा लीला किहिस ना? हाँ। वो लीला ल करथन। हाँ। एमे राम सत्ता गाबो पहिली। हाँ। राम सत्ता म सीता हरन। हरन। अउ लीला म रावण के मृत्यु। मृत्यु। दुराचारी के। हाँ, हाँ। तोर ददा मरिस तइसने। अब फेर ददा चला कहि डरे तें ह। त मैं ह गायक बन जथों, अउ तें ह नहीं, तें कुछु बन जाबे तें। वाह। सुने, अपन हिसाब से। चल मैं गायक रहूं जी। हाँ, ले चल। माहौल आथे ना गाय। सर, हम सोच रहे हैं सर, खैरागढ़ से कवर्धा तक हेलीकॉप्टर उड़ाया जाए, परंतु रौचन गांव के राजमिस्त्री विरोध कर रहे हैं। यदि आपका आदेश हो तो एक ठो सीमेंट का हेलीकॉप्टर बना दिया जाए सर। जा डांसर मन ला बला ना रे, मूरख नहीं तो। ये कर आगू खड़े ले बता। हाँ, नाचे ला, कूदे ला। वो डार बलाए बर जातिस भाई होते, राम सत्ता वाले मन ला। अरे, चल शुरू करते हैं। अच्छा। लइका मन आगे, हैं? हाँ, ले चल। मैं शुरू करूँ का? हाँ, चल, जय बोला मैं। जय बोला, जय बोला। ये। दुर्गा देवी की जय। शीतला देवी की जय। श्री देवी। अइसने में बाबा ठेंगा ल धर के अउ नहीं आही। श्री देवी। काय श्री देवी? माता श्री की कथे। माता श्री की जय। वक्रतुंड महाकाय। यहाँ काय, वहाँ काय। ये तोर काय? ले शुरू करती है बे। अच्छा, चलो जय बोलो, बोलिए गजानन स्वामी की। अब हमन राम सत्ता ल शुरू करत हन दाई ददा हो। अच्छा झूम के नाचहू बेटा हो। हाँ, चलो। मुसवा के सवारी में राम, चले आना गजानंद राम। मुसवा के सवारी में राम, चले आना गजानंद राम। मुसवा के सवारी में राम, चले आना गजानंद राम। चले आना गजानंद राम, चले आना गजानंद राम। चले आना गजानंद राम, चले आना गजानंद राम। मुसवा के सवारी में राम, चले आना गजानंद राम। मुसवा के सवारी में राम, चले आना गजानंद राम। वही समय के बात ए, कहना जी सियाराम। जय सियाराम। सुंदर अकन ले भैया कथा प्रसंग ला ओरियाए बर जावत हों, गलती होही तेकर ले माफी दूहू, कहना जी सियाराम। जय सियाराम। रावण दुराचारी माँ ज्ञानी जगदम्बा के हरण कर ले, कहना जी सियाराम। जय सियाराम। राम लखन सीता जानकी ला बनवास होय रिहिस हावे भैया, सुंदर अकन ले लारी बना के राहत लगे, कहना जी सियाराम। जय सियाराम। एती भैया जगदम्बा के हरण होगे हावे, रावण ओला हर के लंका लेगे, कहना जी सियाराम। जय सियाराम। राम भगवान बन बन भटकत हावे, चिरई चुनगुन बोहावत नदिया के धार ला पूछत हे, जगदम्बा ल देखे हो का, कहना जी सियाराम। जय सियाराम। जटायु महाराज घायल अवस्था म मिलिस हावे, राम भगवान ला सारा किस्सा कहानी बताइस, कहना जी सियाराम। जय सियाराम। राम के सुंदर बानर सेना भैया, जेमे परम विद्वान हनुमान जी महाराज ओकर मित्र बन गे, कहना जी सियाराम। जय सियाराम। अब मित्र का भैया, वो तो परम भक्त बन गे, कहना जी सियाराम। जय सियाराम। राम भगवान जोन हे हनुमान जी महाराज ला दूत बना के भेजिस हावे, जा तो बेटा तैं देख जगदम्बा उहाँ लंका म हावे का, कहना जी सियाराम। जय सियाराम। रावण ओती भैया हनुमान जी महाराज जोन हे रावण के लंका म पहुंच गे, देखिस जगदम्बा रुख के नीचे म बइठ के रोवत रहे, कहना जी सियाराम। जय सियाराम। हनुमान जी महाराज जगदम्बा ल बतावत हावे, महतारी मैं रामदूत हरंव, तोला लेगे बर आए हों, चल मोर सन मइया, कहना जी सियाराम। जय सियाराम। माता जगदम्बा जोन हे मना करत हावे, कोई तो कोई लीला हे, कहना जी सियाराम। जय सियाराम। तब हनुमान जी महाराज जोन हे माता जानकी ल मनावन लागत हे, कहना जी सियाराम। जय सियाराम। अरे कइसे मनावंव दाई, कइसे मनावंव देवी दाई दुर्गा ला, कइसे मनावंव। कइसे मनावंव दाई, कइसे मनावंव देवी दाई दुर्गा ला, कइसे मनावंव। कइसे मनावंव दाई, कइसे मनावंव देवी दाई दुर्गा ला, कइसे मनावंव। कइसे मनावंव दाई, कइसे मनावंव देवी दाई दुर्गा ला, कइसे मनावंव। अब एती भैया जगदम्बा मानिस नहीं तो हनुमान जी महाराज ला मजबूरन वापिस लौटना पड़िस, कहना जी सियाराम। जय सियाराम। बताइस हावे भैया लंका म माता जानकी रोवत हावे, उदास हावे, कहना जी सियाराम। जय सियाराम। राम भगवान नल नील से निवेदन करिस, सेतु के निर्माण होगे, राम भगवान दल बल के साथ लंका पहुंच गे, कहना जी सियाराम। जय सियाराम। लंका म गिस हावे भैया, रावण ला ललकार लगइस हावे, रावण के कान तक बात पहुंच गे, कहना जी सियाराम। जय सियाराम। रावण महाज्ञानी लेकिन परम अहंकारी रहे, कहना जी सियाराम। जय सियाराम। अपन सिंहासन ले उठ के रणभूमि म आ गे अउ राम भगवान सन संवाद करत हे, कहना जी सियाराम। जय सियाराम। राम अउ रावण के बीच संवाद चलत रहे, उही दरमियान राम भगवान के बइला के पाछू डहर ले रावण ला हुमेल दिस, कहना जी सियाराम। जय सियाराम। अब रावण का कहाथे भैया? का कहाथे? तोरे बइला हे मरखंडा, मारिच दिही राम। ओ, मारिच दिही राम, तोरे बइला हे मरखंडा, मारिच दिही राम। ओ, मारिच दिही राम, तोरे बइला हे मरखंडा, मारिच दिही राम। ओ, मारिच दिही राम, तोरे बइला हे मरखंडा, मारिच दिही राम। ओ, मारिच दिही राम। जौन हिसाब से आप जम्मो झन मन अभी झांकी म बइला ल देखे, उसन टाइप के नी हुमेले, कहना जी सियाराम। जय सियाराम। ये बइला मन बड़ा विचित्र हावे, जादा जोर से हुमेल देथे, कहना जी सियाराम। जय सियाराम। अब एती भैया, राम अउ रावण जोन हे एक गज के दूरी बना ले, युद्ध के शंखनाद हो चुके, कहना जी सियाराम। जय सियाराम। राम अउ रावण के बीच कटाकट युद्ध होने वाला हे। मान के चलो कि आज रावण के आखिरी दिन हे, कहना जी सियाराम। जय सियाराम। एती भैया, अरे। कोन ताने? इहाँ लीला शुरू कर डरे राम रावण कथा। अरे पात्र कहाँ हे? पाठ करइया घलो चुने लागही। त वाह, तानत रिहिस ते कोन हे? वाह, कहाँ कोन तानत? त हमला तो हाँ पाठ के जरूरत हे। पात्र के जरूरत हे। इही जगह हम फंसथन, हाँ। हम रावण कोन ला बनान? हाँ। रावण। ए दे, दे। रावण बैठही कि नहीं? एला देखो। ये चंडा मुंडा राक्षस रे। अच्छा। चंडा मुंडा मुंडुल हा। हाँ, हाँ, ये है। वो काल ले भी बनी हो। अच्छा। हैं? ये बेटा होमेन। एती आ तो ते। ये होमेन दे ताय का कमलेश। हाँ। ये घुरवा के नाती। हाँ। हाँ। घुरवा के नाती। घुरवा। वाह। भुरवा। भुरवा गा। भुरवा कथों। हाँ। ये तो भला भुरवा, अतिक बड़ बार छट्ठी में 5 रुपया दे रेन पूजा ला। ते रावण बनबे बेटा, हैं? हाँ। हाँ। ते रावण बन जा। राम कोन ला बनाओं मैं, हाँ। अरे, ये दे, अरे, ये दे, ये दे खड़े मोला। ए, वो ठीक नहीं है, मेछा वाला राम नहीं, एला बनाओ राम। मैं बनहूँ गा। तोर ददा रावण बने बे, रावण कुल के आदमी। अरे, एक घाव तो राम बना दे। अरे, बना देन काका। बना देना। ले जा बन, खुश रहती है। हाँ, राम बन। ना बिलहोरथस नहीं। तमाशा लगा है। ये भुनसा, ये रावण ला तैयार कर बेटा, है। हाँ। रावण ला तैयार कर, अउ वो राम भगवान ला तैयार कर सोनू, है। हाँ, ये मन ह सब तमाशा लगा है, हैं? अउ ते तोर ददा ह, ते तोर बबा ह जियत हे त मर गे बेटा। ओला कहे, अभी खटिया म हावे। घुरवा? हाँ। बड़ भुरवा ते रे। वाह, पहले तो ज्यादा रहे होगा। ते कोन ते? ये मटर मटर आगू आगू माय झन कर रे। वो ते प्रभु ल सम्हरातिस, वो ते तमाशा लगाए पूजा। खुश रह बेटा, जल्दी तोर बिहाव हे, बरतिया गाड़ा म जान। खुश रह। ये दे भला। हैं? काका, हाँ। मोर मेछा ल देख तो, ठीक हे नहीं? कल्ला गे गा। जोरदार मेछा हे तोर गोल। अभी आँखी ल देखबे किसे लाल कर। लाल कर बाबू, हैं? देखत रह। प्रभु, दर्शन अभिलाषी प्रभु, आपके दर्शन दुर्लभ रीत प्रभु, आज आपके दर्शन हो गई प्रभु। ओमे रोए के कोई बात नहीं, मैं तो हर समय तोर साथ में रहता हूँ ना। रावण राम बनिस तहन एकर पावर कम नहीं रहा है। झन भूलबे तोर ददा रावण बने तेला। राम के पाठ करत हस, राम नोते। अभी तो राम बना हस ना। राम। काका, हाँ। मोर आँखी ल देख तो लाल हे नहीं? हाँ, लाल हो गया बेटा। हाँ, लाल हो गया। हाँ, अभी। हैं? वाह। क्या है बहना? भैया। बोलो, बोलो, बोलो। अब्बा चब्बा डब्बा। अब्बा डब्बा चब्बा। अउ कुछु नहीं आय बहना बोले बर? बोलो, बोलो, क्या हुआ आपके साथ? बोलो। भैया, भैया, भैया। बस भैया, भैया कबे त आगे घलो बढ़बे हो। याद है भैया। हाँ, नाक ला देखत हों, लाल लाल दिखत हे। कैसे होइस तोर नाक के दुर्दशा? भैया। हाँ। अरे कांपना मत ना वो, सीधा सीधा बता, अभी तोर भैया जिंदा है। भैया, राजा दशरथ के दो सुकुमार अच्छा, अच्छा। वन को आए थे भैया। हाँ। मेरे नाक काट काट दिए, खाकिन के पिरा रहा है भैया। नाक कटी नकटी हुई, चेहरा लहू लुहान हुआ। अब बताओ सुपनखा, किसने तेरा ये हाल किया? तो वो बतातेच हे का रे, राजा दशरथ के दो सुकुमार कहिके। ते डायलॉग में हे का गा? नहीं बोलहूँ का? अब ये सुरपनखा हे। मोर बहिनी, रावण के बहिनी सुपनखा। जान डरे हों तोर बहिनी, त इहाँ का रक्षाबंधन खेलहू तुमन रे। तीजा लाए रहे हों त अभी तक नहीं गे हो। रक्षाबंधन तो कब के नहाक गे। बहुत बिलहोरथे नहीं, काम के बात करे कर कका। काम के बात करत हों मूरख। ये पहली एम्बुलेंस चलात रहिस हे। नहीं, नहीं, ओकर आदत हे करे। ये अभी राम रावण के युद्ध होवइया हे। हाँ। त ये सुरपनखा का काम हे रणभूमि में? एकर पाठ ह त कब के नहाक गे। तोला बताना चाहिए ना पहली ले। ब्यास गद्दी में तहीं बैठे हस। का बताओं तोला, कर डारो मन मन के सियानी, जाओ तुमन। अब खोल ले दूसरा पार्टी। ये भीतरी डाहर भेज यार। ये भीतरी डाहर। अरे जाओ बहना, जाओ। निकल यहाँ ले, तमाशा लगाए ला आए। ये तो हमन निकाला करवाए के चक्कर में हे। अब एती भैया राम अउ रावण बढ़िया सज गे संवर गे, कहना जी सियाराम। अरे देवराज, मैं रावण दल के आदमी, ते राम दल के आदमी। बोल सियापति रामचंद्र की जय। बोल लंकापति रावण की जय। अरे दादा रे, बहुत मोर जय बोलाथे गा, अउ राम भगवान बने अउ रावण के जय बोलाथे। तोला ना राम भगवान नी मारे, ते खुद अरहज के मरबे ते का दिन। ये कन धोखा जय बोला दी त तोर खुर्सी के ठिकाना नहीं है तो। तमाशा लगा है बुझा। अब एती भैया राम भगवान जोन हे धनुष बाण ला तान के रखे हाबे, कहना जी सियाराम। राम अउ रावण के युद्ध शुरू हो गे हाबे। आज रावण मरने वाला है, लैची दाना बंटने वाला है, सब कोई झोंक के जाहू, कहना जी सियाराम। जय सिया। रावण के जोन हे आखिरी समय है भैया, दुराचारी महापापी एक दिन तो मरना तय है, कहना जी सियाराम। जय फूल सिया। तनाए। हाँ, ये भागीरथी साहू के तरफ से 1 कुंटल छड़ हमन ला भेंट होवत हे, कहना जी सियाराम। जय सियाराम। बोलो ओकर श्रद्धा भक्ति की, कहना जी सियाराम। जय सियाराम। अब एती भैया राम भगवान फुल तान के रखे, इतना तनाए मैं बता नहीं सकों कितना तनाए, लेकिन फुल तनाए। अबक तबक रावण मर जी अगर धनुष बाण छूट जाई तो। हाँ, ये पुखराज साहू के तरफ से 1.5 एकड़ खेत हमर पार्टी ल भेंट होवत हे, कहना जी सियाराम। जय सियाराम। बोलो ओकर श्रद्धा भक्ति की, कहना जी सियाराम। जय अब सियाराम। फुल तनाए, इतना तनाए, फुल गारंटी दे, मैं स्टाम्प में लिख के दे दूँ, रावण आज मर जी। रावण, हाँ, ए, राम भगवान रिसा के जात रिहिसे, तेला मैं लाहूँ। ते काबर रिसात हस प्रभु? त ये का तुहर तरीका हे गा? ये तुमन तुहरे आवक ला देखत हो, मोर फीलिंग ला समझते नहीं हो। आज कतक बेर के मैं बाण ला तान के रखे हों, रावण ला कतक बेर मारों कहिके मैं देखत हों, अउ कतक जन के मैं खड़े हों, कतिक जन मैं मरहूँ कहिके, हैं? ये भागीरथी साहू अउ पुखराज साहू के सेती रावण नहीं मर पात। ये बेटा, हाँ। एक काम कर, तोर दोहा ल बोल। हाँ, हाँ, दोहा, दोहा, दोहा। हाँ, दोहा ल बोल। हाँ, हाँ। ला रे, डंडा ल दे। अरे रे रे रे। अरे तेंदू सार के लौड़ी रे भैया। अउ सेर सेर घी खाए रे। अइसे। ते अभी वो हरिश्चंद्र घर गोवर्धन खुंदाय ल जात हस ते रे। हैं? ते वो गहिरा दोहा ल परबे ते रे। हैं? रामायण के दोहा ल बेटा, रामायण के रे। एती आ बाबू, एती आ। ये प्रभु, आप अपन चौपाई लमाओ। हैं? अरे रावण, तू मेरे सीते को छोड़ दे, नहीं तो बेमौत मारा जाओगे। या! हे राम, हे धरती, हे अरे धरती है बे। मैं ना, मैं बता तो मैं नहीं खेलों जा तू हमन सन। अपन दानी बर रोक दानी लिए धरती है रे। अरे वो बादर धरती वा, वो बादर ला धरती कथे ले तो। ये खड़े हैं ना भुइयां मातृभूमि धरती मैया, ये धरती है बेटा, वो बादर, बादर। फिर से बोल बे। हे राम, हे धरती, हे आकाश, दोनों ल एक मई कर दोगे, फिर भी नहीं मार सकते, क्योंकि मेरे नाभि के बोडी में अमृत, नाभि कुंड में अमृत पलपला रहा है ना गा। हाँ। अरे रावण! झिम टपाका डम डम। वाह रे झुम टपाका डम डम वाले। अभी हमर धान नी लुआ हे, लुआही तहन तोल बलाबो ना। सुने, अभी नी लुआ हे, अभी तो काली तो हमन माहू के दवाई छीतेन हमन। ये काकर घर के हे माले? ए तो मोला असोड़िया कस दिखत हे, अइसे अइसे करत हे। सोझ खड़े हो न बाबू, सोझ खड़े हो, सोझ। हाँ, तोर फीलिंग का हे? मैं पूतना हूँ, तुम सबको खा जाऊंगी। झिम टपाका डम डम। सुन ना, अतना झन हावे ना, ते में सबले जादा सांघर मोंघर मैं ही हूँ। मोला पहिली खा, ओकर बाद इकर मन के नंबर लगा। ते खा, पानी लाए बर मैं जाहूँ तहाँ। खा। खाबे त प्यास घलो लागही ना, खा ले आ मोला। नड्डा मुर्रा अंते कर। ये दुर्गेश हे का रे? लेड़गा के टूरा? हैं? हाँ, हाँ। वाह, मार मारे हँव, पूछी आबे ते। अते, ते इहाँ कइसे करत हस ते ह रे? लीला खेले बर आय हँव। वाह। त ते रिहर्सल में नइ आए, गाँव नइ रहे, कहाँ के रहे हस? वो ससुराल गे रहेंव। हाँ। उहाँ ले घर आय हँव। हाँ। मोर बाई किहिस हे गाँव म लीला होवत हे अइसे कहिके। हाँ। त ये दे पूरा पोशाक ला पहिन के लकर धकर आय हँव। त ये का लीला होत हे तेला पूछे तोर बाई ल रे? ते बता न का लीला चलत हे? ते गिरत हपटत आए होबे ते पूतना, ये रामलीला हे, कते कर रामलीला म पूतना के पाठ हे रे मूरख। हैं? कृष्ण लीला काली बेटा, काली रे। अइसे का? ये पूतना बन के आए ले, भला बता तो हे। वह रामलीला म पूतना बने। कका, ओमे राम भगवान के धनुष में मही जमा देंव का एला? नहीं, एकर जिंदा रहना बहुत जरूरी है, कड़ी से कड़ी सजा दिया जाएगा इसको। काला पानी के सजा मिलही तोला। जा बेटा, ते जा, हैं? काली खेलबो, काली तोर ले, वाले। तुमन ह लीला ल खेलो, मैं जाके सुतत हँव, है ना? ये पूतना, भीतरी में जाके सुतना। ये जगह नहीं सुतना, भीतरी में जाके सुतना। Yes, yes. कभी कभी हिंदी घलो बोलथे, मोला क्रैक हे तइसे लागथे, हाफ में। भगा गे ला। ये दुर्गेश, दुर्गेश नहीं, जा बेटा, हैं? हम सबका एक ही मकसद है, झिम टपाका डम डम। ओ बने होगे, मैं कंस नहीं बने होत, नहीं भूंज डारतेंव ओला, का होइस मोरे कुल के। हाँ बेटा, तोर डायलॉग बाँचे हे ना, तोर डायलॉग ला। अरे रावण, अभी तक तू सोया था मखमल के गदेलों पर, अब तुझे सोना पड़ेगा मिट्टी और ढेलों पर। तुम मुझे नहीं मार सकते राम। अउ आगे का हे गा? मैं कैसे बताऊं ओला? हाँ, मैं रावण अविनाशी, तीनों लोकों का स्वामी। तुम मुझे नहीं सुला सकते मिट्टी और रतेलों पर, क्योंकि मेरा दहशत है तीनों लोकों के मेले पर। अइसने हे ना गा डायलॉग। अब एती भैया रावण जोन हे महाअहंकारी, रणभूमि म गावत हवे, कहने जी सियाराम। जय सियाराम। अरे संग राम को मैं जाऊं, अरे संग राम को मैं जाऊं, अरे मारा मार मचाऊं, संग राम को मैं जाऊं। जय हो। संग राम को मैं जाऊं, अरे मारा मार मचाऊं, संग राम को मैं जाऊं। रावण की। अब एती भैया राम अउ रावण के युद्ध शुरू होगे, कहने जी सियाराम। जय सियाराम। रावण महाअहंकारी लेकिन परम ज्ञानी रहे, कहने जी सियाराम। जय सियाराम। राम भगवान ला पाना चाहत रिहिस हावे, तरीका गलत रिहिस, जगदम्बा के हरण कर लिस, कहने जी सियाराम। जय सियाराम। लेकिन मरत मरत भैया ओकर मुंह ले राम निकल गे, जेकर मुंह ले राम निकल गे, ओकर भवसागर तार पर पार होना निश्चित हे, कहने जी सियाराम। जय सियाराम। राम रावण ल मारे, जग ल बताना जरूरी, तभे जानही लइका लइका राम कोने, कहने जी सियाराम। जय सियाराम। तभे तो कवि सुंदर अकन ले लमात हे। ए हा, राम धरई धनुष अउ बाना, मारई लंकेश्वर जग है जाना। जय जय श्री राम। ए हा, राम धरई धनुष अउ बाना, जय जय श्री राम। लंकेश्वर भई जाना। जय श्री राम। जय श्री राम। लंकापति रावण की जय। श्री राम, जय श्री राम। हे प्रभु, मार डारे ला। मर गे। मरिस साले। कइसे मरिस हे? हैं? कइसे मरिस? बने मरिस हे, भोंगा के मर गे। ए, खुदे झटक के भोंग के मर गे गा। वाह, वाह, राम भगवान के। ये लदारी झटकिस भोंगिस मर गे। नंगा के मर गे रे। हाँ। ये बेरजत्तल मरे कतिक जल्दबाजी ले बता। हैं? वो छोड़त ले नहीं रुकिस। खैर, जो भी हो, रावण मर गे। हाँ। देव पितर पानी, ये सोना, वो डार सुक्खा नरियर, एक ठन ला फोरबे, जादा ल मत फोरबे, पुर जही सबो कला। कहूँ जात हों बांटे बर परसाद। हाँ। हाँ, ये बेटा, ये दीपांशु, ये सब कांटा तार मन ला हेरबे हमर, वो खेत में हमन रूंधबो, हैं? हाँ, ये कैमरा फैमरा, ये सब बइठे हे, सब ला सकेलो बेटा, ये साउंड फाउंड, लट्टू फट्टू सब ला हेरो, हैं? ये भुनसा, वो छुछू पोसे रहेन ना, मुसवा सन जा जा के आदत बिगड़ गे, पेटी कुर्ता मन ला काटत। बैठ जा त, सब ला पेटी में जोरहूं बेटी, हैं? लीला सिरा गे, ये, चल बेटा, ये हमन, चल ओ डहर, गाय गरुवा उइले के बेरा हो गे हे, कुटी उटी बोराय, ये हमन। उठ ना रे, ये बेटा, ये हमन। ये इही पाय के राक्षस बनहूं कहिके उतावला रथे, हैं? सामान के सकेलत ले एक नींद पर जाय एकर। ये विक्रम, जा भीतरी माटी तेल के डब्बा हे, इही जग दाग देबो एला। सामान।